दंतेश्वरी मैया। महामाया, महामाई। महामाई। डोंगरी गढ़ी मा बइठे मैया। बइठे हे मैया। बगुला मुखी बमलाई। बमलाई। बगुला मुखी बमलाई। बगुला मुखी। बगुला मुखी बमलाई। बगुला मुखी। बगुला मुखी बमलाई। मैया, ओ मैया, ओ मैया, ओ मैया, ओ मैया। तोरे तीरी आए उतार लेबे। भवसागर के लहरा मा, ए भवसागर के लहरा मा। ओकर नास होतिस तेहा। जा तोर मालिक ला बिहने कुन चाहा पिए बर, ये दतरी अकन ते दूध मत देते। कस रे रोगहा दोपला गतर के, तोर आँखी कान दिखथे नहीं दिखत दोपला? तोर आँखी कान दिखथे नहीं दिखत रेमटा? त मैं नाक के भूत ल देखत हों। त देवारी गरवा कस हावे। त तोला डर्राबो? अरे हमर दुख ला हम जानबो। अइसे तोर में का दुख पड़ गे रे? वो रस्ता रस्ता भागत रहे हों। हाँ? ये मोटहा के सांप मोला देखिस, हाँ? वो करिस अइसे फस ले, हम झपा गेन, फस ले। त तोला मोरे डहर झपाय भइसे का? त मैं तोला जानत हों का? जानत हों का कथे, दूसरा भी निकल के आथस। मोला भागमानी मन पाथे। अई, तोला भागमानी मन पाथे ना? पाथे। यानी मैं भागमानी हों। पादे। रे! आप पादे रे। मोला। अई, त ते कोन नाव रथस? कसनो हे देना पड़ही मुंदेरा। आँखी मुंदेरा। झपाक मर जाबे। ये दई वो। अंबागढ़ चौकी नीचे कोहड़ा। अई, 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 त ते अंबागढ़ चौकी नीचे कोहड़ा कर भैया। हाँ। त हमर खरतुली में कहाँ मरे झपाय ला आथस रे? झपाय बर नी आन, हम टूरी ठसाय बर आथन। अई। इहाँ त मोर ममा रथे। ये कोकड़ा नाक के केते ममा रहत होही? वाह, मोर तो ममा के नी। हाँ? रूप सिंह नाव हे, रूप सिंह। अई। अउ ओकरे टूरी माधुरी कथे तेला ते जानथस का वो? का बा? ते बताबे ना। हाँ? तोला इहे खवाहूँ गुड्डी। का खवाबे गुड्डू? बाबा जी के टुल्लू। अतिक बड़ बाढ़ गेंव, कहीं बाबा जी टुल्लू का। वो दुकान में तो 2 रुपया, 3 रुपया मिलथे। अब ओला नान नान लइका मन लेके खा दे जाई। हमू चुचर के लील देथन। अई, त ते कोन अस रे? मैं ओकर भांचा चेतन। वाते तिलैरवार वाले? तिलैरवार। हाँ, तिलैरवार तो। वातिक जाले मोर सन में गोठियाथस, अब मोला नी चिन्हथस। अउ ते कोन हो? वाह, ते का चिन्ह? चिन्हाबे त तो का। ये कइसे करथे वो? वो ते कोन अस? अई, मैं तो रूप सिंह के टूरी माधुरी हों गा। गौ? का? एकदम स्मार्ट दिखथस, बम। रे, बम वाले। अई, अब्बड़ दिन बाद मिले हो चेतन। पाँव परत हों चेतन, पाँव परत हों गा। चुचरे रा माधुरी, चुचरे रा। गधा नहीं तो कोई भी सियान बुजुर्ग आदमी मन के पाँव परबे, त खुशी रह बेटी, खुशी रह बेटी कहिके आशीर्वाद देथे। त तोर का चुचरे रा माधुरी। चल, एक घांव परता। पाँव परत चेतन। खुशी रह माधुरी। ये तो दाई। बाल हो, बच्चा हो, ठोम्हा ठोम्हा लइका हो। रे! केते माई लोगन मन ठोमा ठोमा लइका देत हे भाई, अइसे देहू कि नहीं देबे? ए किसान मन ला पूछ। काला रे? सावन भादो में हाँ। अतकी बड़ केकरा ह, हाँ। अपन पीला ल खोंची खोंची धर के रेंगथे। ये। त ते अतिक लंबा हाथ ते हा, एक ठोमा घला नहीं देबे? एक ठोमा ले, केकरा बीच एक बात ला करबे चेतन, आदमी के बात करबे, सब नहीं होती। मैं तो तोला खुशखबरी बताय ला आत हों, ले ले। मोला? हाँ। अई, का खुशखबरी चेतन? बता, बता, बता। बता, बता। बता। वो मामी मामा मन कहाथे। का, का चेतन? ए तो तोर बिहाव होही कहाथे। लुली। चेतन सही बात हे गा। एक दिन गा, दाई अउ ददा ह चूल्हा कर बइठ के गोठियात रहा। का, का? कहात रिहिसे ददा दाई ला, माधुरी के दाई, टूरी अब जवान होगे, सज्ञान होगे, पढ़ लिख के हुसियार होगे। हाँ। त कोनो डाहर सगा आतिस ना, त मोर बिहाव ला कर देतेन कहात रहा। तहने ते का केहे? वाह, हम का कतेन चेतन? तले, तले, तले। अतका बात ला सुने नहीं गा। हाँ। हमला एकदम सरम लगे गा। हुट! मत सरमा। हमला बड़ सरम लागथे। अब ते मोटियारी हो गे हस। अइसे पूछ पूछा के चालू कर दे। रे! मामी मामा मन केहे। का केहे चेतन? माधुरी के सो बिहाव करो। हाँ दाई। नहीं ते हवा गरेर के डर हे केहेंव। हवा गरेर वहाँ डा उड़ा जाऊँ, डर माना। हमरो बिहाव होही। लुली। अई, त का चेतन, हाँ? तेहा टूरी देख देस का? मैं नहीं देखे हों। त काकर संग बिहाव करबे? ममा देखे। अई। ममा किहिस भांचा, तोला टूरी देखे नहीं लगे। नहीं लगे? हमर घर में टूरी हे किहिस। हमर घर में टूरी? टूरी हे किहिस। अई, त हमर आरा पारा में एमा सगा मन गनी, कोन ला किहिस होही बहिनी? ए सब खदर मसर कर दिही का रे? काय? ए कोतिया? का? वो मामी मामा मन कहाथे। का, का चेतन? तोर हाँ। अउ मोर हाँ। एसो बिहाव होही कहाथे। हाव कना? का? बिहाव, हाव कना? टूरी ल बता के खुश हो गए। हाव का? देखा तो बहिनी हो, ए कइसन दिखत हे, मैं कइसन दिखत हे? देखेव, ए मन में घुमात हे, ओ खजरी वाला झोलहा कुकुर। तइसा तो तैं दिखत, तोर से बिहाव करहूं दोबला। मने तोर आँखी में झोलहा कुकुर से दिखत हों? बिल्कुल। चल बता, चल बता वो। चल बता, ये कुकुर में का खराबी हे? ये कुकुर में खराबी? हाँ? ए का तोर कपड़ा हे? हमर ह कपड़ा हे, तुहर मन सब लफड़ा हे। अई, कइसे? हमन ला एदे हेरे में होथे आसानी, अउ तुहर मन ला पहिरे धरे में होथे परेशानी। हत रे, हत रे, अनपढ़ गंवार देहाती। चुप! शादी नहीं कर तो मत कर, देहाती कबे? हाँ, देहाती, देहाती, देहाती। देहात के रहवइया, सड़े बासी खवइया, अउ ये तरिया तीर में बहिर जवइया बात करत हे। ए टूरी हा बासी ल खा के बाढ़े हस, फेर बासी गुन ल जानस? काला? अब वो सुन, गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के मेछा पाकिस, कहाय भारतवासी में। चाचा। पढ़े हस कॉलेज। त का होगे? अउ बोले के नहीं हे नॉलेज। त तोला नॉलेज हे? शहर के रहवइया। त कइसे? अउ लंबा लंबा मिर्चा भजा खवइया। त तोरे पेट चुचुरा। अउ कइसे? वो तरिया पार में अइसे तुर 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 बइठइया। जा रे, जा रे, मुड़वा चुटइया। जब तक से मोर मनपसंद के लड़का नहीं मिलही, पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला, तब तक के मैं शादी नहीं करूं। हमू नहीं करन। मत कर। हम तोला आशीर्वाद देबो। त ते भगवान अस। माँ कसम, फागुन के आत ले बिगड़बे। ते पक्का बिगड़बे। लेकिन तुम कभी आओगी, लेकिन तुम कभी आओगी, लेकिन तुम कभी माधुरी दाई। अरे काय माधुरी दादा? अरे टूरी कहाँ गे हे? माधुरी हो? हाँ। ओला अपन सहेली संग मिले बर ओकर गाँव गे हवे। दुनिया भर घूमत, आन दे त मजा बतात हँव मैं। ते कइसे गोठियाथस? बने गोठियाथस। एक ठन बेटी, अभी तो ओकर उमर हे, वो घूमे फिरे के। वो गे हवे अपन कोई अइसने घूमही, आवन दे बतात हँव मैं। लइका मन काला बता, कहाँ जाथे, कहाँ जाथे, कहाँ का? आई, दाई, पाँव परत हँव। रटा कर लेथा, पाँव परत हँव या। का ये? अब्बड़ खिसियाथस। घर में तो काम बूता नहीं हे, ये गाँव लगा दिन भर घूमत रहा। का होगे? आ तोर नाम लेके, तोर ददा मोला खिसियाथे रे। मोर नाम लेके ददा तोला खिसियाथे? हाँ। अब मोर मयारू ददा मोला नहीं खिसियाय न ददा। राख ले रे थोबा। पाँव परस ददा। पाँव परस, कहाँ गे रहे? आई, मैं तो अपन सहेली का पोटिया डहर गे रहेंव गा। पोटिया गे रहे, दुनिया भर घूमत हस। का होगे? माधुरी, आज गांव में कोतवाल हांका पारत हे। का चीज के? रोजगार गारंटी काम चालू हे, सब काम में जाव कहत हे। ते हर जात रबे घूमे बर, तोर दाई साथ जाबे त अच्छा लगही? सुनत हस ददा, जब के मैं पढ़ाई लिखाई ल छोड़े हंव, तब के चूल्हा चौका काम ल करत हंव। ए माटी ल के काम मोर से नहीं आय। माधुरी, बेटी भाई ले चूल्हा चौका उमर में, घर में उमर नहीं पहा बेटा। तैं पढ़े लिखे लइका, पढ़े ते छोड़ डरे। हाँ। अब का बूता करबे? गोदी माटी काम ला मइके म सीखे रहिबे, ससुरा में जाके नाम कमाबे, ए दाई ददा के नाम रोशन करबे बेटी। त मैं अकेला थोड़ी जाहूँ या? तोर संग में फिकर परे हे, गाँव भर के लइका मन जाथे। तोर गंगा जल घर तो जात हे या? गंगा जल जाथे? हाँ। तेरे दाई के चल दूँ या? ले जा। आओ, देख के कमाबे ना। देख के कमाबे। सीताराम गंगा जल, सीताराम या। कसे गंगा जल? हाँ? ते चौवारा पर मला जर की लक्कड़ दक्कड़ कहाँ जात हस बहिनी? आई, हम तो रोजगार गारंटी जाथन गंगा जल। आई ते रोजगार गारंटी? आई, तोला फूलदाई नहीं बताइस का या? बता रिहिस बहिनी, काम करे बर जाबे बेटी, कहिके मैं भुला गेंव, अब्बड़ खिसियाही मोला। आई सुनत हस गंगा जल? हाँ? मैं संग में झउहा धरे हंव, अउ संग में रापा धरे हंव, अउ संग में बासी घलोक धरे हंव या। चल दोनों झन के बन जाही या। अइसे ना? हाँ। सुनत हस गंगा जल? हाँ, गंगा जल। आई का तेरो कमाथन तब ले। आई का तेरो कमाथन तब ले। पेटे नहीं तो झउहा ल धर के माटी लेके ले जाबे काला। झउहा ल धर के माटी लेके ले जाबे। कतरो कमाथन तब ले, कतरो कमाथन तब ले, पेटे एक झन रोजगार करे म जाने कहिके। काबर एके झन आदमी ठेंग ठेंगारा परसराम, धरे कुदारी करे काम चलना चाहिए। अइया, गंगाजल। का या? लगथे या, ये टुरा रोजगार गारंटी में काम करे बर जात हे या। अई, जात तो तइसे लगथे या। त सुन ना बैरी। हाँ? हमन दोनों कोई टूरी टूरी हवन। अई, टूरी टूरी हवन गो। अउ कोई एक झन टुरा जात हमर संग में होतिस ना, त हमर दोनों झन के काम ठउका बन जातिस या। या गंगाजल। हाँ? पूछतेन का बहिनी, अई चल। अपन सर में राखही कहिके। अई चल ना या, पूछ लेथन। अई ये गा ये। का ये? अई तैं कहाँ जात हस गा? मोला कहे? हाँ? मैं तो रोजगार गारंटी कमाय ल जात हों। अई तैं माटी खने जात हस? त वो? त सुन ना गा। हाँ। तैं हमला दोनों झन ला राख लेते का? सोचन दे। 2 महीना होगे संगवारी हो, मोर बर बाई खोजत हों, मिलबे नइ करिस। मिलिस ते दू झन, दूनों झन बने दिखथे, कते ल राखों, कते ल नइ। ए, तैं कइसे कहत हस गा? तुमन कहत हो तसने। सुनत हस रे? हाँ। ए रोजगार गारंटी काम एक झन टुरा जात के नो हे। नो हे। न तो एक झन टुरी जात के नो हे। नो हे। त तैं हमला खन खन के देते, अब हमन झउहाँ फेंकतेन कहा। अरे मैं खनइया, त? तुमन फेंकइया। फेंकइया। कहत हो ते बन जाही वो। बन जाही ना? हाँ। अउ कस रे हाफ चड्डा मेछर्रा घुंघुटी। तोर खने मने ल आथे नहीं रे? मोर खने के बारे में मत पूछ। तब ले? पूरा गांव वाले मन जलथे। इतना खनथस? इतना खनथों, इतना खनथों। तब ले? मात्र ए दे चार अंगुर तो आय वो। ये दे चार अंगुर? त वो। त ले ला जल्दी तोर। लान वो तोर रापा लान। लाया जाऊं। देख कब कइसे खन। खना तो देख, टुरा के बाड़ी ला देख, जिम जाथे। हत रे, हत रे, तोर जांगर में नांगर फांदों ते। मार दिखत हस घुस मुसवार बार, ना चुटिया निकल लेदरा। ए, लेदरा, तोर जांगर में नांगर फांदों करत हस। काकरो खेत खार में नांगर फांदते, त एक मुठा धान ह जादा होतिस। कइसे कोने ठेले निकले रे? हो, रोज के तो नानचुन साइकिल ला धर के जात हस स्कूल पढ़े ला। आज आगे ते मोला दबाबे। त पढ़े लिखे हों, एकर मतलब माटी ला काम नइ आय? नइ आय। बाबू किसान, मजदूर घर के बेटी महूं। होबे, होबे। माटी ला काम नइ आय? ये भला खन के बता। खनहूं जिमी कांदा कस ले तो खन के बता, देखत हस रेगड़ी। ले ना रेगड़ी ले। ले, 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 ले। तो ये हाल है अपने साइड का। एक दिन भी मेट मुंशी के भरोसे में छोड़ दिया जाए तो ये हाल होता है। नमस्कार साहब। पूरे नमस्कार के बच्चे। जी। क्या हो रहा है यहाँ पे? खनाई कोड़ाई। ऐसी खनाई कोड़ाई करते हो? हाँ। साइट में आते हो, सीधे तरीके से काम करो ना, नाप काट के भगा दूंगा। लोग लइका। लोग लइका के सवाल में ठेका ले रखा है क्या? गवर्नमेंट का पैसा फोकट में नहीं आता है। जी। मेहनत करना पड़ता है, मजदूरी करना पड़ता है, तब जाके कहीं पैसा मिलता है। करत हन, करत हन। क्यों? तुम अकेले हो, तुम्हारे साथ और कोई है? ए पइत तो पूरा परिवार समेत हन नवा। रे, पहिली तो जॉब कार्ड बना, तब परिवार बनाबे जोजवा। बना रहे हंव सरपंच, नइ दे त मैं ह का करहूं? मैं मांग के लाथों, कहाँ है वो? जल्दी लानबे हमर घर ले। और ये तुम्हारा मेट मुंशी कहीं नजर नहीं आ रहा है मेरे को। पूरा पियत खात बइठे हे, वह दे, वह दे, वह दे। अरे नालायक, मास्टर रोज चेक करो, समझ नहीं आ रहा क्या? वो कहते जी। ठीक है, ठीक है, आज सबका परेड लेता हूँ। जी। तुम इधर आओ। जी। हाँ, नाम बोलो। लिख। हाँ, नाम बोलो। लिख डारे हंव। अरे यार, बोलेगा तब लिखूंगा बस। जी, जी। हाँ, नाम बोलो। रेगड़ू। बड़ा अजीब ही गरीब नाम है। हमर दाई ददा मन धरे हे। हमें क्या वैल्यू देते हैं? लिख। रेगड़ू। ओए। पिताजी का नाम? खेखड़ू। वाकई में यार, ये छत्तीसगढ़ के लोग ना नाम के लिए हमेशा पीछे रहते हैं। अजी, छत्तीसगढ़ नाम के लिए एकदम आगे है जी। हमें क्या वैल्यू देते हैं? लिख। खेखड़ू। जी। कहाँ रहते हो भाई? सुखड़ू। पिछले 4 माह से इलाके में काम करा रहा हूँ, कहीं पे गांव का नाम सुना नहीं भाई? अजी, खरतुली के छोटे से आश्रित ग्राम है। हमें क्या पता, हम तो अभी नए हैं ना। भोकवा साले, तेकर सेती कहीं नहीं जाने। देखो, वो जो सामने मुरुम का ढेर दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, वरना 1/2 लगा के भगा दूंगा। आना डबल रोजी। आधी हाजिरी मिलेगी। बिकट डरहाथे जी। अरे वो लड़की। जी साहब। इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? डारन। मैं तुम्हें नहीं बेवकूफ, लड़की से पूछ रहा हूँ। बता ना चुचरी, मार चुचरत खड़े हे। तो बता तो। हट ले बता। जोजवा नहीं तो। हाँ तो क्या नाम है? डा, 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 डा। इतनी बार बोलो, बेशरम आदमी को बात समझ में नहीं आता। जी। अरे यार, जब लड़की से बोल रहा हूँ, बीच में क्यों बोल पड़ते हो? Yes sir. Yes sir बोलते हैं। नो सर। हाँ तो क्या नाम है? कुमारी प्रीति साहब। कुमारी प्रीति। जी। पिताजी का नाम? बोरोप्लस। ऐसे उठा के पटकूंगा, जमीन से उठना भूल जाओगे। Thank you. Thank you बोलता है। Very much. हाँ तो पिताजी का नाम? जागेश्वर देशमुख साहब। जागेश्वर देशमुख। जी। कहाँ रहते हो? फेयरम लवली। हाँ, लगा ले तोर थोथना में। लगाओ, ठंडा म चटकत हे। चटकत वाले। हाँ, तो कहाँ रहते हो? यही ग्राम में रहिथों साहब। अच्छा, यहीं रहते हो? जी। देखो, वो जो सामने टुकड़ी दिख रहा है ना? जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है। जी। नहीं तो दोपहर 2 बजे उठा के भगा दूंगा। जी। टूरी ला भगा दूं कहाथे, ची, ची, जानो मानो कुकरी पिला हे, ची, ची करत। वाह, कुकरी पिला वाले। और तुम? त ये डहर ला नहीं देखो। जानो मानो टूरी नहीं देखे, जी छुट्टा। ओ, ब्यूटीफुल करत। तुम फिर आ गए? जी। आउट क्लीन बोल्ड। सुनो। जी साहब। तुम्हारा क्या नाम है? जी, मोर नाम माधुरी हे साहब। माधुरी? जी। इतना प्यारा नाम है। मोर नाम पुष्पराज, झुकेगा नहीं साला। तेरी झलक शरफी श्रीवल्ली। रोगहा नहीं तो। ते ह नो हस वा। ते ह नो हस वाले दूनो से। कुमारी माधुरी या श्रीमती माधुरी? दू लइका के महतारी। नहीं साहब, कुमारी माधुरी। अच्छा, कुमारी माधुरी। जी। पिताजी का नाम? जी, रूप सिंह। रूप सिंह। जी। कहाँ रहते हो बेबी? ये ग्राम खरथुली में रहथों साहब। अच्छा, खरथुली में रहते हो? जी। तब तो और अच्छा है। हो, खरथुली हे तब टूरी मन अच्छा हे। कोई ये पेड़ पार के होतिस ना, त टूरी कैसे दिखतिस अउ कैसे रेंगतिस जी? वाह, रेचका नहीं तो। त धरसा म खड़े रहिबे रेचकी। रेचका बरबरहा नहीं तो। बात गे जी त भैंसा गाड़ा खुंदे रहती, छिर्री तिर्री हो जा रहती। ते बरबरहा हस रे। अब वो मोर भैंसा बरबरहा हे वो। वैसे तुम्हें देखने से लगता है कि तुम पढ़ी लिखी हो। हाँ साहब, मैं पढ़ी भी हूँ जी। ये वो, ये। काय? इधर आ। काय? कितनी पढ़ी है तू? त मोर पढ़े लिखे से तोला का मतलब हे? मेरे को मास्टर रोल में लिखना है। आई, त ते कतना पढ़िस रे? हम इतना पढ़ा है, इतना पढ़ा है। हाँ? खुद को मालूम नहीं है। थू। ये काय? तो अंगूठा दबात हे। अंगूठा वाले। यार, तुम्हें देखने से लगता नहीं कि तुम हमारी साइड में काम कर पाओगी। ऐसे काबर लगथे साहब आप ला? क्योंकि देखता हूँ, देखता हूँ ये तुम्हारे नाजुक नाजुक पाँव, ये नाजुक नाजुक कलाइयाँ, ये फूल सा चेहरा, इतने चिलचिलाती धूप में काम करोगी, चेहरा मुरझा जाएगा। बड़ा तरस आता है तुम पर। हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय रे हाय। पतली पतली हाथ गोड़, सुसु जैसे मुंह, इतने धूप में काम करोगी त का हो जाही? पूरा बिलाई हो जाही। अरे बिलाई वाले। वाह रे बेंदरा, वाह रे बेंदरा। छी, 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 छी। गोहड़ा बेंदरा हे, एक घांव खिसोड़ही ना त सटक जाही। सटका हन बेंदरा नहीं तो। नहीं साहब, ऐसी कोई बात नहीं साहब, हम काम करे बा साहब, ये छांव भी काम कर लेबो और वो धूप में भी काम कर लेबो। अच्छा, तो तुम वो धूप में भी काम कर सकती हो? जी हाँ। वैसे पढ़े लिखे लोगों के लिए हमारे साइड में काम है, एक काम करो, तुम यहीं रुको, मैं अभी आया। जी, ओके। ए हेलो, क्या नाम बताया यार? I am रेगड़ू। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी, जी। देखो यार, जी। ये जो सड़क में छोटे छोटे गड्ढे हो गए ना, जी। उनको बराबर करके आना। जी। तुम दोनों, ठीक है? ए भाई, ए। काय रेगड़ू? काम लग गे। काम लग गे? वो रोड दिखत हे ना? हाँ, ये वाला रास्ता। टूरा मन पी के गाड़ी ला फुर फुर चलाथे। चलाथे तो नहीं। बड़े बड़े खंदे झपा के चल, चल, ये गंगा, चल, चल, चल। ए, कहाँ भेज रहा है उनको? रोड पाटे ला। कैसा लड़का है रे? पागल लड़का हूँ भाई। अरे यार, मैं उन दोनों को नहीं भाई, मैं तुम दोनों को बोला। तो पहले से बोलना चाहिए ना। तब बात ला समझना चाहिए ना। हमला कहाथे, डरे ना रे, ना रे, ना। कहाँ ना? गड्ढा में ना। मार दे। अरे यार, परेशान करके रख देगा लड़का। अरे भाई, मैं तुम दोनों को नहीं, मैं तुम दोनों को बोला। ये हम दोनों। तो? और ये तुम दोनों। आउट, रेडर आउट हो गया, ग्राउंड साफ। अब मोर बर का काम रखही साहब? देखो, तुम पढ़ी लिखी लड़की, यहाँ कहाँ धूप में काम करोगी? उससे अच्छा है कुछ साफ सफाई का काम कर लो और दो गुंडी पानी ला दो, बस इतना ही। बस इतना ही? हाँ। अइया गंगा जल। ऐ का या? साहब तुमला बने काम ला बताइस बनी। हाँ या। वाह, अब मोला तो ऑफिस में दो गुंडी पानी भर दिखत हे या। का कथे या? रे! खसट्टा गतर के तीर में आके का कथे या करत हे। ऑफिस में दो गुंडी पानी भर दिखत हे रेगड़ू मोला। अउ कैसे वो, ओ पइत पानी भरे ला हमार पारा बोरिंग में आए, हाँ? अउ बोरिंग ला कैसे ठठड़ांग, भठड़ांग टेड़े। अउ ओकर हैंडल ला पुदक के मड़ा दे। चल भाग, भाग। साहब। क्या बात है यार? दू गुंडी पानी ला दे। अरे यार, तुम बात को समझ नहीं रहे हो। जी। देखो, ये पानी लाना, ये चूल्हा चौका करना, ये सब महिलाओं के बस की बात होती है, हम जैसे मर्दों की बस की बात नहीं है। तुम जाओ, अपना काम करो। अरे, ए भाई, ए। काय ए? मोर काम फेल। तोर काम फेल? त? त मार तो तनिया जात रहे से कटा। जात तो रहेंव। साहब मोर से नी जमे कहत हे। तोर से नी जमे? तोर से जमही कहत हे। साहब कहत हे भाई। हाँ, सुन ना रे। काय वो? जे काम मोर से बनही ना, हाँ? वो काम गंगाजल से भी बनही ना, या गंगाजल। अई टार दई, तोला कहात ते जा या। जा ना वो। हम नहीं जान गंगाजल। अई सुनत हस गंगाजल? हाँ। आज पानी भरे ल कहत हे या। कहत हे या। अई कपड़ा कांचे ल कही। आया। अउ परन दिना गंगाजल। हाँ। खटिया रिसाय ल कही या। सुत ले या, सुत ले या। नहीं सुत रे। अपन मार दे, मैं नहीं सुतों। मैं सुनत। साहब। क्या बात है? गुंडी कहाँ रखे साहब? मैं पानी ले आती हूँ। यार, इतनी भी जल्दी क्या है? थोड़ी देर हमारे साथ बात कर लो, उसके बाद फिर चली जाना। नहीं साहब, घर में हमार माँ बाबूजी मन इंतजार करत रथे साहब। हम घर में कोई समय में नहीं पहुँचेन ना, तो हमार माँ बाबूजी मन अब्बड़ गाली देथे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। जब इस तरह बात करती हो, ऐसे लगता है जैसे फूल झड़ रहे हो। बुर, बुर, बुर। आह, क्या बेशरम फूल महमहात हे। आ थू, लगा ले। ते नहीं लगास रे। ये ले। ये ले, देखो यार, मैं सर से बार बार रिक्वेस्ट किया, सर मेरा ट्रांसफर रुकवा दो, क्योंकि इलाका नया है, लेकिन सर कहाँ मानने वाले थे, उठाकर भेज दिए। लेकिन देखो ना, यहाँ तो एक से एक कलियां खिली हुई है। क्या ठुमक, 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 ठुमक। काली काली जुल्फे तेरी, काली काली जुल्फे तेरी, गोरे करारे गाल। मर जाऊं तेरे हुस्न पे, हाय रे, हाय रे मतवाली चाल। करिया करिया चुंदी तोर, या गोदेला गोदेला गाल। मर जाऊं तेरे हुस्न पर, हो गया मेरा जीव का काल। अरे जीव का काल। हे दुर्गा मैया। काए? रापा में मत खपटो। कहानी तो। का बताओं रे? का बताबे रे? नाजुक नाजुक जगह ल मारथे। रोगहा ल रापा में खपटू नहीं ते। कान में झुमका, चाल में ठुमका, कान में झुमका, चाल में रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। कान में झुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके, हो गया दिल का पुर्जा पुर्जा, लगे बता तो। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। हुस्न तेरा मतवाला है, किसके लिए संभाला है? बड़ बुरा खवाला तेरे करते हवाले। तेरा मतवाला है, किसके लिए संभाला है? बड़ बुरा खवाला तेरे करते हवाले। हुस्न तेरा मतवाला है, किसके लिए संभाला है? बड़ बुरा खवाला तेरे करते हवाले। तेरी ये जवानी, अरे तेरी मस्तानी, तेरी मार डाली। जुल्फे पे उलट उलट के कई मुसाफिर भटके। हो गए दिल का पुर्जा पुर्जा, लगे बता सुन। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। कान में झुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके। पुर्जा पुर्जा पुर्जा, लगे बता सुन। रंगी है नशीला अंगी अंगी है नशीला। ला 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 ला। अउ जाबो घुमका, लगाबो ठुमका, अउ कमर हमरे लचके, हो गया दिल का कुटका कुटका, लगे 50 झटका। जत्तिक झन के आंव, तत्तिक झन के मार मटर मटर करत हे। तुही ला देखे ला आंव का रे गड़ेला? ए! काहे? गड़ेला नहीं बोलना। त का कर लेबे? दिमाग खराब होई देख भाई त का। ले त का कर लेबे त? अउ करहत गारी दे दूं। ले देख बता रे। तोर दाई ला सास कहां ते? हाँ, तहान तोला डौका केहेंव ना रे। तहान मैं तोला चूरी पहनाऊं ना वो। नास लगाहूं ते, मोला चूरी पहनाबे। वइसे नहीं कहा, पति देव हस्बैंड कथे नहीं जी। हाँ, तोला दूं, अति आना ती हाँ। साहब। क्या बात है? साहब, आप ऐसे मत बोलो साहब, हमला एकदम से डर लगथे जी। डर? हाँ। किस बात की डर? यार, मैंने सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। जी तो चाहता है तुम्हें देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं। I love you. Okay, I love you. टूरी। काय? I love you. ए रे, तोला I love you मतलब पता हे रे? मेरे को I love you बोलता हूँ ना तो एकदम अच्छा लगता है। आई? I love you मतलब मैं नहीं जानूँ। बता ना ता। I love you मतलब ये होथे। हाँ? सूत के उठो, दू दू झामा भैंसी गोबर डारो। हे! ए पूरा भैंसी गोबर में बोर के लानेस का रे? तेकर सेती सुंघत छी, हस का? बस्सात गई हो पूरा। बस्साय नहीं हो, एकदम महमात हे। सुनो। अच्छा। यार, जी तो नहीं चाहता कि तुम्हें इस तरह जाने दूं, लेकिन क्या करूं, समय का मजबूरी है। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ साहब, हमर पास वाला गांव में मेला होथे ना जी। अच्छा, पास वाला गांव मेला हो रहा है। हाँ। तो एक काम करोगी? का? कल दोपहर 2 बजे मेला में मिलोगी? कल दोपहर 2 बजे मेला में? हाँ। ना बाबा ना। क्यों? साहब, हमर माँ बाबूजी मन आन नहीं दे जी। Why not? तुम चाहोगी तो क्यों नहीं आ सकती? आओगी? पक्का? सच में? जा ना, यहाँ चाकर के अंडा रोल खाही, खवा दे। ए, हेलो, सुनो यार, क्या नाम बताया यार? रेगड़ू जी। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी। देखो यार, खाना खाने का समय हो गया है। समय हो गया ना जी। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हे, गुदू गुदू वाले। त जाबे छो? त लेगबे त नहीं जाबो रे। अउ जाके मेला में कैसे करबो? कैसे करबो? एक एक पौवा गोवा के पीबो, अउ पटकी पटका खेलबो। अउ पटकी पटका खेलही। ओ बड़े वाला झूला झूलबो। अरे बड़े वाले झूलबो। इतना झूलबो, इतना झूलबो। त गटर के नाली में फट ले गिर जा। मैं कहाँ गिस देखूं? अउ उठ के कहाँ जाबो? कहाँ जाबो रे? बड़े बड़े मिठाई दुकान जाबो। अरे बड़े बड़े मिठाई दुकान जाबो, आलू गुंडा खाबो, समोसा खाबो, बतासा खाबो, रेगड़ू। आलू गुंडा खाबो, समोसा खाबो। देखबे गैस के मारे टुरी ह। हे दाई। हमला नहीं होत रे गैस वैस। ओकर ले ऊंचा वाले मिठाई खाबे। का मिठाई रे? ए बड़े वाले नड्डा खाबे। आई, कसिया गंगा जी। हाँ? तुमन कहाँ नड्डा खाय जात हो? आई, हम तो मेला जातन गो। ये ते मेला जात हस? ता? गंगा जी, महूं ल बलाबे बहिनी, ता तोर साथे महूं मेला जाहूं आई। हाँ गे। ये भाई ये। ये कैसच करत रथे चमगेदरी पीला हवो। अब अतिक जाने तोर ऑफिस के पानी नहीं भरा है। ये दई, ओ पानी के बात ला के रेगड़ू। हाँ। इचे काकर कुकुर ना काकर कुकुर गा, मोला देखिस त अब्बड़ भुकिस। मैं वहाँ डब आ गे मड़ई के ओ पार। मैं जान डारे वो काकर कुकुर हे ते। काकर? वो मोहित साहू घर के हरे। वो मोहित घर के? हाँ, टूरी मन ला देखथे ना तो ओसनेच भूंकथे। आई, आई। अब मोला कोई देख पारिस ना वो। हाँ? ए कुकुर एक पीला बन गे, गोड़िया पीला हा। अइसे करत भागथे। आई काबर? एक दिन बइठे म गेंव, हाँ। कुकुर के कनपट ल देंव, तिहल डर्राथे। हाँ, चले, चले। गंगा जल। का या? आबे बहिनी, त जाबो। अरे पैसा धर के आबे गो। तोर कर पैसा नहीं राजू छुट्टी। ज्यादा ज्यादा पैसा धरबे ना वो। तोर बनी धर रे। बेबी तू निकल तो, मैं अपने बंदे लोगों को कॉल करके सामान लेके पहुंच रहा हूँ। टाटा। टाटा। Hi do do do. रे, तेरे कहाँ के डूडू वाले? साहब। क्या बात है? मैं जात हूँ जी। तुम जा रही हो? हाँ। आओगी ना? पक्का? सच में? क्या हुआ? गड़ गे बमरी के कांटा। वही दे रे, वही दे रे, वही दे। थोकिन बइठ के गोठिया लिया मछावा। ए थोकिन बइठ के गोठिया लिया मछावा। आही भाई, आही, आही, आही। आई दाई। या। दाई, हम तो सीख गेन या। एके दिन में वा? त? हाँ, माटी बने खनाइस बेटी। वाह, गैंती दर्रा म निंगे तो निकले नीचे भाग जा। हाँ, ते लइका करे सो। तोरी हा। ओए, मैं होशियार तइसे मोर बेटी होशियार। एके दिन में कमाए बर सीख गे ना वो। हाँ। हाँ, दोनों महतारी बेटी अतिक होशियार हो, ओकर ददा हा गधा हे, देखे। तोला कोन कहात वइसने का? अरे, त कतिक बता, काम बढ़िया होइस नहीं? हाँ दादा, काम बढ़िया होइस गा। हाँ। अउ ए दादा, हाँ। काली जुवार तो काम बंद रही गा। अरे, रहन दे बले, चलो घर के काम देखो। वाह दादा, हाँ। ए पोटियाडीह में काली मेला होथे कथे गा। हाँ। त मेला में महाभारत करवाथे कथे तीजन बाई के। त हमन गंगा जल म से महाभारत सुने जाबो कातन गा। महाभारत सुने जाबे? तब? माधुरी, आज के जमाना टेढ़ा हे बेटी, जवान लइका रात बिकाल के जाए के नोहे, मत जा। आई दादा, जाहूं गा। मत जा बेटी, मत जा वो। मैं नहीं, मैं जाहूं छे। अरे मैं जा कहा तुझे? ए जा मेरा। बने लइका महाभारत सुने जाहूं दादा, मत जा बेटी, मत जा बेटी। त लइका नानुक हे वो, अइसे रेंगत रेंगत खोर गली में भुला जाही। मोर बेटी पढ़े लिखे हे, अच्छाई बुराई के मोर लइका ला ख्याल हे। ना माधुरी, दादा। मोर बेटी महाभारत सुने बर जाही, सुन के आके ज्ञान के बात ला तोला बताही, भोकवा। ए टुरी, का गा? जय जोने। मैं नहीं जाहूं दाई। ए ना, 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 देखबे नहीं का। मारे, हाँ, फड़ाक ले दे हो जाबे। देखा तब, हाँ, हाँ। खुशी रहा बेटी, कहाँ जात हव? अरे हम तो मेला जाथन गो। त मेला जा, जा का, हमर का झमेला कर। अब फूल माँ का आएगा? वो हाँ दे धमतरी गे। अउ गंगा जल आगा? पोटिया गे, नहीं हम जाते। अरे बेटी। अरे फूल माँ पाँव परतिया। खुशी रह बेटी, खुशी रह। कैसे आते आते जाते जाते हमारे घर में बैठत नहीं असो। त तोलत नहीं है किसी दई? कोन हो? ये फूल बाबू है। घुरघुरहा नहीं तो। अरे जो हो गए नहीं। समझ मन से घर में मारे हैं, लेकर से झूठ बोलबे। अरे कहाँ झूठ बोल? तोर गंगा जल घरा हवे, ये दे। गंगा जल, सीताराम, गंगा जल, सीताराम या। सीताराम हो गए नहीं? हाँ, हाँ। जा, चल, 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 चल। चल, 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 चल। अरे गंगा जल। ए दादा, काय? हमला जान देन का? हाँ। अगर कोई हमला मेला जान देबे ना, त मेला ले हमन तोर बा चोकोबार लाबो गा। का चोकोबार हे? यही। आए। तैं चोकोबार नहीं जाने? हाँ। चोकोबार नहीं जा, तोर काम बूता नहीं है। हाँ। तैं जा धमतरी के दारू भट्टी में दारू पीबे, ऐसे चित पर में जा। हाँ, ठीक है। ये मान लिया प्रीति। का ए दाई? तुमला कहाँ जाना है? मेला। मेला में जाबर त फिकर मत करो। पैसा के 3000 धर ले, तिजोरी चाबी मोर करा। दोनों गंगा जा मेला में जाना, अब बड़े जा दुकान में अच्छा से शॉपिंग करके आना। जा बेटिया। कते हा? ये काय? अरे, वा गठान हे वा। ये गठान हे? ये काबर पारे? हाँ, नहीं पारे दाई। ते नहीं पारस? नहीं। एला तो महूं नहीं पारे। अरे तो कोन पारिस रे? एला कोन पारिस हे? हाँ, पारी तेल में जान रे। पारी तेल जान रे? हौ। नान रे रोगहा, ये जगह खूंद के गड़ियाहूं रे। अरे तोर बा सगा नहीं उतरत। सइघो बुढ़ाथस। ए दई। अइसे के भगवान हा मोर सन पारे। चल बियाल जीबो खाबो। मोर बर सगा नहीं उतरत हे। मैं सइघो बुढ़ात हूँ। मंगनी ना बरनी बहिनी, ये रोगहा छट्ठी में धान कूटे ला आथे। ये लड़की, इसमें जो गांठ लगा हुआ था, हाँ? कार पुदक दे। तो का बने पुदक देबो? तो का मैं अलवा जालो घर के आदमी हो? ते कतेक बड़े घर के आदमी आ? कहत लगे करोड़पति। करोड़पति। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। हाँ। गुजारा मन ह चलत हे। अभी हमर खेत ल देखाहूं ते चक खा जाबे। कैसे चक खा जाहूं? अरे नजर भर देखबे त नहीं दिखे। कैसे नजर भर देखूं त नहीं दिखी? देखबे? चल तो देखा बे। देखूं कथे ते चल वो। चल। ये कले कहाँ दिखी? तरी। वह तरिया पाले दिखी। आई। ये चल देखा दे। चल। आथस वो। ले आ। आहा, ये गाँव वाले मन हथ ना, जइसने खाए हे, तइसने रस्ता म कुढ़ो हे। आज मोर जूता म होगे, वहाँ तो माड़ी म होगे रोगहा। ए, माड़ी म होए हे, ते में ध्यान मत देना हो। ते मोर में ध्यान देना गा। ते मोर में ध्यान दे। वहाँ दे। वहाँ दे। वहाँ दे हमर बोर, वहाँ दे बोर। वहाँ दे, वहाँ दे हमर बोर, वहाँ दे हमर, त धुले नहीं गोठियाथे। ओ बोर ला देख कथों, ते मसान जन ला देखथस, ओकर ओ पार के देख ना। अई ओ पार के? वहाँ दे। वहाँ दे। बड़े बहारा। बड़े बहारा। ओकर ओ पार के। ओकर ओ पार के। नानचुन टेपरी हरे। हत रे, हत रे, खतखुरा रोगहा नहीं तो। मार बड़े जन घर के आदमी हे तइसे, वहाँ दे। बड़े बहारा, बहारा के ओ पार के नानचुन टेपरी बताथे। टेपरी धान ला 12 साल ले खाबे जरूर के। कइसे नहीं खा सकूं? गरीबी रेखा म चाउर मिलथे। हाँ। एसो हमार धान, हंसिया ते हंसिया, हार्वेस्टर ह नी लुआ सके। कइसे हार्वेस्टर नी लुआ सकी? खेत ह गीला रही। अई? जाके चा भाग गे। अई? पूरा धान ल इही कर मंगा। इही करा? मिंजे बर 11 ठन ट्रैक्टर लगा, 11 ठन। 11 ठन? दू ठन चलिस, नौ ठन बिगड़ गे रिहिस। अउ जब धान ल नापे, हाँ। पछीना के मारे टोकान तक नी बाँचिन। त का धान हे तरी? 420। अई, त कतिक होई? 12 काठा होई। वहू ला तो मुसवा खा दिस वो। तैरी, हाँ? मोला बिहाव करके लेगहूँ कहिथस दइते, हाँ। हाँ। त मोला काला खवाबे तरी? मुसवा ला? हे। अरे वो चले गे रे यार। का? गहूं का दर्रा, चरोटा भाजी, हाँ? टोर बे सिराय नी, कतरो खाबे तल पेट ह पिराय नी। चल मंदिर में जाबो। आज मंदिर में? फटाफट बिहाव करबो। हे दुर्गा मैया, टूरी खोजे में लस खा गेंव, अउ मिलिस ते धरसा में। ए कुलेसरी। रोगहा। नाम ले ले, नाम लेकर नहीं दूं गाल लचका जाई पूरा। मंदिर हे वो। ए का हे देख तो। ए देख का, निकाल। अइसे, अउ एक ठन हार हे मोर में हे। एला, हा ला ना, मोर गला म डार, एला तोर गला म डारहूं, हो गे बिहाव खतम। ये तोर गला म डारहूं। ले खुसेर। वो हा ला मोर गला म डारबे। खुसेर। हत रे, हत रे, खुद खौरहा नहीं तो, नाक डेढ़वा नाक के नहीं तो। मार 20-25 दिन हो गे भइया, ये नहाए नहीं हे का, मार भकरिन भकरिन बस्साथे। एखर सन में शादी करहूं का? ए, तोर सन शादी नहीं करहूं रे। कस यार, मोर किस्मत में टूरीच नी लिखा हे का? ए लड़की, का हे? अरे तुमने मुझे इनकार किया। हाँ। और वही तो तेरी भूल है। जा, जा। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना, तोर ले बढ़िया ये झनो है ना टूरी हसीना। जाना तेरे घोड़ा बंगाला। ये का, ये कइसे दिखथे यार, लोग लइका होही त नहीं ते? अरे डोकरा नहीं तो। लड़की फंसाने का क्या आइडिया लगाया था लड़का। लड़की होशियार थी, लड़के को बेवकूफ बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक क्या आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। वो लड़की है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते देखेस का नरबदिया? वो टूरी ला, मैं वो टूरी ला खोजत हूँ। ते देखे का ये घुनारू? वो टूरी अइसा नहीं रे। हाँ, एकदम अच्छा है। हम जाथन, हम तो वो टूरी ला खोजत हन। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती ना, सॉरी। अरे, ए टूरी ला तो मैं खोजत हूँ, अउ ए टूरी हा यहाँ टूरा ल खोजत हे। मामला कुछ ना कुछ तो गड़बड़ हे यार। दाल में काला, मिर्चा मसाला, ज्यादा हल्ला मत करो। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में है ना, वो तो हो ही नहीं सकती। लगथे या साहब ना मोरेच इंतजार करत हे, कतका जाग बैठे बहिनी, कतका जाके नहीं, ओला एक इशारा करके देख लेथों। हाँ? अरे यार, कुछ तो गिरा, कहाँ से, कैसे? हत रे साले जोजवा, जब ओला टूरी से में इशारा मारत हे, तइसे खाबे देखतिस नहीं, जन मोला भांवर कीरा चाबे हे तइसे, अइसे। अउ वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अति जाले तीन घाव पप्पी ले डारतेंव। डूबना है, समुद्र में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार करना है तो दिल से करो। इशारे का क्या जरूरत है? ये रोगहा, वो टूरी के इशारा नी समझे, मोर इशारा ल समझही। ये बड़ पथरा मारहूं, मरत ले भागहूं। ये पथरा मारहूं ते तेकर मुड़ी कान फूट जाही। एला कामे मारो? हाँ, खियाल आथे। मोर घर तो हे दू ठन अंडा। बेटा को दो गार दूंगा, सुबह तक मेरे को दो चियां देगा। ये तो है मेरे पास में दो गार, ये है मेरे पास में दो अंडा, जा रे करम छंडा। अरे यार, कहाँ रह गई यह लड़की? समझ में नहीं आ। छी। सब परेशान हो। छी। क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, सर मेरे को नहीं आना है करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की, मिलो तो बताता हूँ मजा। लगथे या, साहब ना मोला अभी भी नहीं देखे। एक इशारा और करके देख ले तो। ए, टूरी चप्पल में मार। वाह, देख डरी रे। वाह, ये तुम्हारी हरकत है। हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ ढूंढे हूँ, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गया हूँ ना साहब, तब से घर में मोरी एक पल के लिए भी दिल नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताइस कि मैं तोर पास दौड़े चले आ गए साहब। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। और सुनत हस? का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, हाँ। तो तोर अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। सच में? टूरी के लुगरा ल सीथे का वो? में बांध ले, माया में छांद ले, अचरा में बांध ले। महाभारत ठसा परत हे। परत हे। चुप। मैं यहाँ महाभारत होथे कहत हँव, त रोगही रोगहा मन के शूटिंग चलत हे, शूटिंग। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है और टूरी के लुगरा ल तीरथे, हमर दिमाग खराब होता है। यार सत्यानाश हो, तीसरे भाजी पाला हो। यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। आप रायपुर शहर से आओ? हाँ। अरे गाँव में रथो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछ रहे हो? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग। वहाँ पानी त खाथुरा निकलथे ना गा। तो आओगी? हाँ। पक्का? हाँ। तोरी मया के बंधना मा बंधा गे। तोरी पीरित के बंधना मा बंधा गे। अचरा मा बांध ले, मया ला झांक ले। अचरा मा बांध ले, मया ला झांक ले, झंगा गे। तोरी पीरित के बंधना मा बंधा गे। तोरी मया के बंधना। पान है मसाला, पिपरमेंट क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। तुम दोनों का प्रेम है, झोलटू राम क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। सूत रे सिया राम। सूत न रे महंगू राम। ए, माधिक दाई। अरे काय माधिक दादा? यहाँ दे मंझन हो गे। अउ टूरी महाभारत सुन के अरे का यही चीज दवा? अरे का बही? ये कर, ये अरे टिटी रे, टिटी रे, कर ये सवाल तो अरे तुम रात ही कब किबिर कबर रख तोरे नाम लेके बेटी के समय में घर में रहस नी, तोर दादा मोला अब्बड़ खिसियाथे। आई, तभी महाभारत बंद होइस, सब तो आज बताओ ना। अभी बंद होइस जी? अभी बंद होइस दादा, देखइया मन के अड़बड़ भीड़ लग रहिस गा, अड़बड़ भीड़। अड़बड़ भीड़? अड़बड़ भीड़। का कथा चलत रही बेटी? वाह, कथा मस्त धार्मिक। हाँ, हाँ, ले बता, बता, हाँ। कथा ला तो? बताओ। हाँ, ले बता। बता, हाँ। आई कथा दादा। कथा दादा? आई, मैं भुला गेंव तइसे लगथे दादा। त ते काला सुने बर गए रहे रे लइका? ये, आई हे वो का कथे वो? ये दादा। ए हर कहाँ ला हे दादा कथे हवा? ए, ममा। काय जी? तुंहर घर चाहा रांधे हो? चाय ला रांधे नहीं भांचा, चाय ला बनाथे दई। नी चूरे हो? चूर गे हो। एक बाल्टी दे तो। कहाँ का भांचा? पहिले निपट जाहूँ कथों। कस भांचा? जाना मारा सरिया तुसरी दा हो, तइसे मोला चाय चाय गोठियाथो। महाभारत सुने गे रहे। आई त माधुर में गइस भांचा। आई, कच्चितन, तऊ महाभारत सुने गे रहे का? ओ, कइसे मैं तोला नी संभला? तुमन बालकनी में चढ़े रहो का? वाह, हम तो अपन सली में सागु बैठे नहीं, पूछ ले, बैठे नहीं है। गो, तभे तो मैं तोला नी संभला। हाँ। अउ कहाँ संभलाते हो ना वो? हाँ। एकदम भीड़। हाँ। लदगी लदगा। हाँ। चपकी चपका। हाँ। आ जइसे तिरिक तिरा होय ना वो। ए भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहेंव का कथा चलिस कहिके, भीड़ भड़ाका म भुला गेंव कथे। ते जानत होय बतान जी। हम कथा सुनन गे रहेन ते हा नी जानबो। अरे बता, हाँ, हाँ, ले बता, बता। वो जगह के धरे रहिन हे। ए भला। अचरा में बांध के, मया में छांद के, चंदा जात। और मया के कते महाभारत लो से गात होय ते, तोर मया के बंधा। माधो दादा, ये बात कोनो गलत बात नहीं कहत हे। हाँ। आजकल रामायण वाले भैया मन, महाभारत वाले मन, बड़े बड़े पंडित महाराज मन जब कथा प्रवचन कथे ना, सुंदर करे गाना बजाना करके, हाँ। लोक धुन में गाथे, तबे जनता ह बइठ के बात ला समझथे, ना भांचा। ये साले धक्के कहीं ला नहीं जाने। ए जी, ए, ये तो लोक धुन हो गया, कथा का चलत रहिसे? मार्मिक जगह धरे हे। हाँ, हाँ, ले बता। तो का हे, माता कुतरी हा। भांचा, वइसा नहीं कहा लइका, माता कुंती। उसने माता कुंती कुंवारी रिहिस। हाँ। तब वो कुंवारी में ना। हाँ, कर्ण अवतार की कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, कर्ण अवतार के कथा चलत हे, ये दारी तोर मामी सन हमू जाबो गा। तोर किस्मत नहीं है। कइसे भांचा? महाभारत बंद हो गे। के दिन के रिहिस हे? 3 दिन के। तोर सुने के विचार हे। हाँ। मामी, मामा, वो महाभारत ला अगर एक खरतुरी वाले मन हा नहीं लही। अच्छा। अकेला मैं लहूं अउ तुंहर बीच दुआर में होही। हमर घर में बा? मैं तो दू ठन नरियर चघाहूं। बने करे भांचा, बने करे हो। तुम चढ़ोतरी के व्यवस्था करो, मैं घर जावत हूं। अरे खर्चा ल हम नी डरान गा। घर जाओ। हाँ, हाँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। लगथे महाभारत ल सुन के भांचा घलो मन ह रंगे तइसे लगथे माधुरी दादा। बात तो ठीक है, पर घर में महाभारत होही, खर्चा होना है। होना चाहिए वो। चल लेन देन करल धमतरी जाबो, टूरी ल बता घर ल साफ साफ कर। ए हाँ। माधुरी। काय दाई? आज हमर घर में महाभारत होही बेटी। ये दाई, हमर घर महाभारत होही। गाँव भर में तक जब हमर घर में अब्बड़ सगा पहुना ही। हाँ, सब अइसने देखइया मन हा। हाँ, एक काम करे, तोर तो संग जाथन हम खरतुरी लेवा धमतरी। धमतरी? सामान ले बर या। हाँ। हमर हाथ में सब काम करके रखबे। आई। लिपे बहारबे, टंकी मन में पानी भरबे। ले दाई, मैं सब काम मैं जल्दी आथंव ना। हाँ। ओ धुर्वे। आयो जी। पता नहीं चपरासी के बच्चे कहाँ पर जाता है। क्यों रे नमस्कार के बच्चे? जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? घूमने को गया था ना जी। घूमने को गए थे, कुछ काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार धुर्वे। जी। तुम तो जानते हो ना, साइट में बहुत ज्यादा काम हो गया है। है ना जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है। जी। बिस्तर लगाओ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। क्योंकि साइट में बहुत ज्यादा काम है। वही तो, वही तो, तुम बात को समझते नहीं ना। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ? वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो धुर्वे, लग गए बिस्तर? एक काम करो, ये फाइल पकड़ो और तुम जाओ ब्लॉक ऑफिस धमतरी, बीओ साहब से साइन करा कर लाना, उसके बाद नए साइट देख के अपना काम चालू कर देंगे। तब तक मैं चाय की दुकान से आता हूँ, ठीक है? अरे सरजू। काय भैया? हाँ, सुध भुला का यार? का जी? मोर तो कांटा मन हा ठाड़ हो गे यार। अरे। अउ मोर घड़ी 12 बज गे। अउ 12 बजे का टाइम हे, ये टाइम तो छूटना नहीं चाहिए। जिपरा तक भागो। भाग, भाग। महाभारत बिल्कुल चालू होय का? तो जी। यहाँ सब जगह पोगरा रहे। रे, हमर घर सियान दाई जठना हुआ। अउ तोर सियान दाई कहाँ हे? वो तो नाचा देखे ल गे हे। वो नाचा देख के ही ना, अउ मैं सुते रहूं, तेले से कोचक के उठोही। तोला बाहरी मुठिया में ठठही नान जा। खटिया में आना, बत्ती बुझाना। खटिया में आना, बत्ती बुझाना, खटिया में आना, बत्ती बुझाना, कुंडी लगा दे किवाड़ में। हे! ना जाए साले भाड़ में, ना जाए साले भाड़ में। महाभारत वाले तार ला टूट गे कथे, टूटन दे। टूटन दे ना। अरे काकर कथरी ते में कन सुतन दे। सुत। सुत रे फलाना। आई, चल या, दाई ह बोले कि पूरा टंकी में पानी भर के रखबे बेटी कहिके, अउ साहब का बोले कि 12 बजे क्वार्टर में मिलना करके। काबर क्वार्टर के सामने बोरिंग भी हे, पानी भी ला लूं। अभी बहाना मोर साहब से मुलाकात भी कर लूं। चल तो या, मोर साहब ना मोर बेसब्री से इंतजार करत हे। ले देखे गा भैया, साहब मोला बला ले हे, अउ कइसे के झन सुत गे गा? अये साहब, अई, अये साहब, अई, तुमन कइसे सुते हो? चित्ता। हैं? चित्ता? ए साहब। क्या है? उठो ना। अरे रुको ना। छी भाई, आप अइसने करू ते हम घर चले जाबो। अरे नहीं, नहीं, ऐसे करो ना। का? मेरे नजदीक में आके थोड़ा गसिया के ओधो ना। वाह, हमला डर लागथे जी। अरे तुम क्यों डरती हो? मैं जो हूँ ना। ए साहब। क्या है? उठो ना जी। तुम टमड़ते हो ना, मेरे को अच्छा लगता है। त ए साहब। क्या है? उठो ना जी। रुको ना यार। उठो ना जी। रुको ना जी। ए साहब, उठो ना जी। ए साहब। मोला ते मारे तू निहक मन मोला। अरे यार, हाँ। ये आदमी इधर से कहाँ से आ रहा था, इधर कहाँ चला गया? पता नहीं, लोग देखकर चलते हैं आंखें बंद करके, समझ में ही नहीं आता भाई। ओ, गुंडी इधर है तो फिर गुंडी वाली किधर है? मतलब यह है कि गुंडी आ गई है तो गुंडी वाली भी कहीं ना कहीं होगी। ओ, I like it। तो तुम यहाँ खड़ी हो, क्या खूब लग रही हो, एकदम नई नवेली दुल्हन की तरह। हाय, क्या हुआ? छी, आप एकदम धोखेदार हो साहब। धोखेदार? का? मैं कुछ समझ नहीं पाया। काला नहीं समझू, मोला बला ले रहे हो, अपन खटिया में कहते दूसरा आदमी सुता दे रहे हो। इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता। सॉरी से साहब, एक आदमी सॉरी समझ, अभी धक धक करत हे। ओ नो, फिर तुमने क्या किया? फिर का करतेन दाई, आप मन लोग ना ओकर तीर में जाके बैठ गे तेन। अरे यार, फिर तुमने क्या किया? हे भगवान, वो आदमी अपन शकल में जो कपड़ा ढके रहिसे ना, हाँ। वो जोर से खींचे हों, त मोला देख के वो दूरिहा भगा गे। ओ my God, मेरी तो जान ही निकलते निकलते बच गई मधु। होगा कोई अनपढ़ गंवार, तभी मेरे क्वार्टर में आया था। हाँ साहब, वो तो वैसे भी अनपढ़ गंवार रहिसे जी, तब तो हमर बात बन गे। अगर कोई दूसरा आदमी देखे होतिस, हमर माँ बाबूजी कर शिकायत करतिस, तब का करतेव? अरे यार, अभी शिकायत हुआ तो नहीं ना? नहीं साहब, ओकर से अच्छा हे हमर से शादी कर लो ना। शादी? हाँ। यार, तुम भी शादी के पीछे पड़ गई। देखो, अभी दो चार बातें, दो चार मुलाकातें, यही सब कुछ तो हुआ है। अभी से शादी के पीछे पड़ गई। भगवान, जल्दी मोला नहीं हे, जल्दी मोर घर के मन हे। अच्छा से रिश्ता हे, त इही साथ शादी कर देबो कहाथे, तब कइसे करूं? अच्छा, तो जल्दी मेम साहब को नहीं, तुम्हारे घर वालों को है। हाँ। देखो यार, अभी मेरा प्रमोशन हो रहा है। आपकी प्रमोशन होथे? हाँ। वो भी कहाँ से कहाँ? अरे भाई, अब तो हेड ऑफिस रायपुर जाने के बाद ही पता चलेगा ना। तो आप रायपुर जात हो? हाँ। कब जात हो रायपुर? अरे भाई, कब की क्या बात है, कल 9 के बस से जा रहा हूँ। कल 9 की बस से? हाँ। हमू जाबो आपके साथ रायपुर। देखो, अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में जाऊंगा, ये ऑफिस से वो ऑफिस जाऊंगा, और तुम मुंह लटकाए मेरे पीछे पीछे आओगी, तो देखने वाले क्या बोलेंगे, बताओ ना। हमला दुनिया के परवाह नहीं, बस आपके साथ जाना है। एक काम करो, आपके पास मोबाइल है? हाँ, मोबाइल तो है साहब। तो ये मेरा कार्ड रखो, इसमें मेरा नंबर है, प्लस आधार कार्ड है, प्लस मकान नंबर है। मेरे पास रिंग करना, फिर बात करते रहेंगे। साहब, आप तो 2 दिन बर जात हन करके बोलत हो जी, हम तो आप ला दो पल नहीं देखन, हमर जीव एकदम घबराए लगथे, हम कैसे रहिबो तुंहर बिना? अरे ये मधु, अरे भाई, मैं 2 दिन के लिए जा रहा हूँ, 2 साल के लिए थोड़ी ना जा रहा हूँ। अइसे लगथे साहब, एक एक पल, एक एक साल सरी गुजरही, तुम लौट के त आ जाहू ना। Don't worry मधु, मैं पक्का वापस आऊंगा। मत जाओ ना साहब। अरे बाबा, नौकरी का सवाल है यार, नौकरी खतरे में पड़ जाएगा। मत जाओ ना जी। कैसी लड़की है यार? ओ जाने वाले। जाने दे ना बाबा। लौट के आना, ओ जाने वाले। लौट के आना, कि वादा भूल न ओ जाने वाले, लौट के आना। ओ जाने वाले, लौट के आना। ए, माधुरी, माधुरी, का हो गे बेटी? का हो गे? ए, माधुरी, का हो गे? का हो गे बेटी? चक्कर, चक्कर लगत हे। का हो गे बेटी? का हो गे? हाथ उल्टी करत टुरी हो। ए, माधुरी, चल, जल्दी चल, डॉक्टर ला बुला कर ले, चल, चल, चल। ए, हाँ, डॉक्टर ला, जात हो, रहा ले है। जय राम डॉक्टर साहब, जय राम साहब। अरे नमस्कार रूप सिंह, नमस्कार, क्या बात है? तोरे करा जात रहेंव साहब। देखिए रूप सिंह। हाँ। मैं किसी और के यहाँ जा रहा हूँ, क्या बात है? मोर लइका के तबीयत ज्यादा खराब हे साहब, चलो हमर घर। हाँ। आपके यहाँ जाना है? हाँ, हाँ। रखो बैग को। हाँ साहब, चलो, चलो, चलो भाई।